नमस्कार, प्रणाम, जय भोजपुरी। आज जौना विषय पर हम बात करे जा रहल बानी बहुत ही जरूरी विषय है। एकर कनेक्शन ना खाली भाषा से बल्कि राष्ट्र से भी जुड़ल बा। अक्सर इ नारा सुनले हो कब वन नेशन वन लैंग्वेज। भारत में भी इ नारा काफी समय से अलग अलग समूह अलग अलग लोग पार्टी ए नारा के उठा रहल बिया। ये बतकही के जरूरत हमरा लागल ह। आज के इ वीडियो जोन बा तौन भाषाई जरूरत के ऊपर बाटे। हम राष्ट्र के कनेक्टिविटी के ऊपर बात नहीं करे जात। ए वीडियो के शीर्षक भारत में एक समय चलल एगो नारा से जुड़ल बा। जब राष्ट्र के चाशनी में भाषा के लपेट के कहल गई रहे, एक राष्ट्र एक भाषा। एक राष्ट्र तो ठीक बा, बाकी एक भाषा इ एगो प्रश्नवाचक चिन्ह बा। असल में यह मुद्दा के शुरुआत हिंदी हिंदू हिंदुस्तानी से शुरू भई रहे। के कहले रहे इ जरूरी नहीं है, बाकी जरूरी इ बा कि का इ संभव बा भारत लेखा देश में जहां पर अनेकन भाषा के अनेकन भाषा बोलल जाली स, अनेकन भाषा में लिखल जाला। का देश के एकता अखंडता खातिर इ जरूरी बा कि भारत जैसन विविध संस्कृति वाला देश के बाकी सब चीज के मिटा दिहल जाओ आ खाली एगो संस्कृति एगो भाषा बस एगो पहचान रखल जाओ। का इ जरूरी बा आ का इ संभव बा? का विकास के ओर वो मुंह मोड़े के टुकुर टुकुर तिकवे वाला राष्ट्र ए दिशा में जा सकेला? हमनी के अक्सर बात करें या चीन के एगो भाषा भी है, चीनी भाषा हटे। देखा ओकनी के हमेशा चीनी भाषा में बात करना सो ओकनी के हर चीज चीन के मतलब पूरा चीनी में ही होला। तो चीन के एगो बारे में एगो मोट डिटेल हम लोग सबके दे देता नहीं। चीन जहां हमनी के मात्र एक ही भाषा के जाने नहीं जाती, वो जगह खाली एक ही भाषा बोलल जाले, जबकि कुल झूठ है। चीन के टॉप 3 गो भाषा है सब मैंड्रिन, आदर्श चीनी भाषा जना के बोलल जाला, कैंटोनीज, यूई भाषा जना के बोलल जाला, सिंगनीज वू भाषा जना के बोलल जाला। एक अलावा मीन, जेन, हक्का, गान, जियांग जैसन भाषा चीन में बोलल जाली सब। 300 से ऊपर कुछ भाषा चीन में बोलल जाली सब, जौना में 276 इंडिजीनियस है सब, माने ओइजा के रहे वाली ओइजा के भाषा है सब। ए पूरा भाषा में मैंड्रिन सबसे बड़ हटे, जौना के हमनी के चीनी भाषा जाने नहीं जा। ओकरा बाद कैंटोनीज हटे। बाकी जो हम बात बतावल चाहता नहीं, चीन के जो अपन भाषा बाटे बोलेला कम बा बेसी, वो तो कहाँ के भाषा हटे, कौना भाषा के उजगा राष्ट्रीय स्तर पर प्रोजेक्ट कई गई ओकर बहुत अलग विषय बाटे। बाकी एकरा अलावा जो बात खातिर हम बतावल चाहता नहीं कि चीन जौन की हमेशा विदेशी भाषा से दूर भागत रहे, वो चीन अंग्रेजी के तरफ फ्रेंच, जर्मन, बहुत सारा अरबिक भी ओइजा के लोग पढ़ रहा बाटे। आज से 20 साल पहले जौना चीन के लोग बहरी ना उतरलटे नौकरी करे खातिर, मर्चेंट नेवी से लेके गल्फ में अफ्रीकन कंट्रीज में हर जगह चीनी लोगन के कंपनी ही ना वो जगह के लोगन के अब लगभग छापा पड़ल बाटे, यानी कि लोग आ रहल बाटे। तो लैंग्वेज के बैरियर जो रहलटे पहले जो चीनी चीनी खाली रहलटे, वो बैरियर के तुर के वो लोग आ रहलटे। अब सवाल ई बाटे कि ठीक बा, तो नौकरी खातिर चाहे सर्वाइवल खातिर चाहे हो सकेला चीन के अपना प्रभुत्व खातिर एजुगा जाए के पड़त होखे। तो का चीन जोन बा ये सब काम कर रहल बाटे, तो जोन आपन ओकर स्थानीय चीज बाटे वो चीज के वो छोड़ रहल बा, ये सोचे वाला बात बाटे। भारत की स्थिति जोन बा कहीं ना कहीं ओही जगह ही पटकल बाटे। हमनी के जब एगो से दूसरा तरफ जातनी जा तो हमनी के ओकरा के छोड़े के कोशिश करतनी जा, नौका के धरे के कोशिश करतनी जा। तो ये एगो उदाहरण बा जहां स्थानीय भाषा, देसी संपर्क भाषा, विदेशी संपर्क भाषा के सीखे के स्थिति बनावल गई बा। चीन के ई लागत आटे कि भाई ओकरा विकास खातिर ई जरूरी बा। विश्व के अधिकतर विकसित भा विकासशील देशन में शिक्षा के यह स्तर बाटे, स्थानीय भाषा, एगो देश स्तर के भाषा आ एगो विदेशी भाषा। बहुत जगह तक कक्षा 3 के बाद में स्थानीय भाषा वैकल्पिक ना होके कंपलसरी हो जाले, जरूरी हो जाले, हो जात बिया। एगो विदेशी भाषा जरूरी बा, के अलावा 2 गो और भाषा पढ़े के मिल रहल बाटे। उदाहरण के तरफ पर देखी, दुबई में बच्चा लोगन के सोझा कक्षा 3 के बाद में
अरबी जरूरी बा, अंग्रेजी जरूरी बा, यानी कि ई दूगो भाषा तो रुआ पढ़ही के बाटे। एकरा अलावा हिंदी, फ्रेंच, जर्मन, जापानीज, इटालियन ए में से एगो भाषा कम से कम रुआ पढ़े के बाटे। हिंदी ऑफकोर्स हिंदी भी यही में बाटे। तो यानी कि कहे तो मतलब ई बा कि विश्व के हर देशन में हर जगह ई बात लगभग तय हो गई बाटे कि बच्चा लोगन के स्थानीय भाषा भी जाने के चाहिए। एगो जौना टेरिटोरी से, जौना जियोग्राफी से लड़का चाहे लड़की आ रहा बा, वो जियोग्राफी, वो टेरिटोरी के भाषा जाने के चाहिए, जौना के देश के भाषा हमनी के कहता नहीं जा। एगो वैश्विक स्तर पर जौन भाषा बाटे, जौना के डिमांड बा, चाहे जौना के संख्या ज्यादा बाटे, चाहे जौना में अपॉर्चुनिटी बाटे, अवसर बा, वो चीज के जाने के चाहिए। यानी कि 3 गो भाषा के लेके ये बात पूरा विश्व में स्कूलन में चल रहा बाटे। लेकिन प्रशासनिक स्तर पर यदि देखल जाओ तो भारत में भी त्रिभाषा फार्मूला बा। बाकी ई त्रिभाषा फार्मूला जौन बाटे या के बिहार और उत्तर प्रदेश में गड़बड़ा जाला। होला का कि भारत में और खास करके यूपी या बिहार में भाषाई चेतना जौन बिया ना तो लगभग शून्य बिया। भारत में जौन संगठन भारतीय संस्कृति के बचावे के दावा करेलन सो, वो संगठन वो भाषा के बात करलन सो जौना भाषा के संस्कृति नहीं करे, वह हिंदी के बात करतनी। हिंदी पूरा भारत में चाहतनी कि हिंदी पूरा भारत के भाषा हो जाओ। कहल जाला कि भाषा और संस्कृति जो हटे तो सहचर हटे। अब हम एगो पूछतनी कि हिंदी के का संस्कृति बाटे, कौना संस्कृति के हिंदी अपनाई? राजस्थान वाला संस्कृति के, बिहार वाला संस्कृति के, उत्तर प्रदेश वाला संस्कृति के कौना संस्कृति के हिंदी अपनाई? यदि हिंदी पूरा भारत के भाषा हो गई, अब बाकी भाषा के खत्म कर दी जा, तो हिंदी कौना भाषा के अपनाई? ये सोचे वाला बात बाटे। हिंदी भाषा के वकालत करे वाला लोग हिंदी भाषा के ओ सांस्कृतिक पहलू के बतावे में सकपका जाला, जौना से स्थानीयता के इतिहास और भूगोल के चर्चा होखे। छठ के बात करब हम तो हिंदी के बात कैसे कर सकेनी? पीड़िया के बात करब तो हम हिंदी के बात कैसे कर सकेनी? पोंगल के विशु के बात करब तो हम विशु के बात करब तो हम कैसे हिंदी के बात कर सकेनी? संस्कृति और भाषा सहचर हटे। हिंदी के संपर्क भाषा के रूप में रखे के चाहिए। हिंदी कबो सांस्कृतिक भाषा बनिए ना सकेले। झिझिया, छठ, पीड़िया से लगाए जितना लोक पर्व बा, जौन उनके महत्व स्थानीयता में बा, और जौन ऊर्जा का स्थानीय संस्कृति के कोरा में ही आकार पहनौले बिया, ओ भाषा सबके बिना हमनी के वो संस्कृति की कल्पना कैसे कर सकत बानी जा? हिंदी भाषा में का ई संभव बा? राष्ट्रीयता के नाव पर हिंदी लादे के जौन कोशिश अंग्रेजन के काल में शुरू भइल, ओकर बुनियाद नागरी या फिर देवनागरी से भइल। पहले लिपि के हटावल गई, हिंदी के खातिर जौन लिपि बनावल गई रहे वो लिपि के ले आवल गई, ओकरा बाद में भाषा के हटावे का आयोजन चलल बा। पहले स्क्रिप्ट यानी कि लिपियन पर हमला भइल, ओकरा बाद भाषा पर। संभवतः हमला करे वाला लोग सफल भी हो गई, कहाँ से कि कैथे लिपि के स्थिति रुआ सब जानते बनी। अभी सफलते ने कहा कि रुआ पीड़िया के गीत के व्याख्या हिंदी में करता नहीं। आखिर ई सफलता साफ साफ दिखाई दे रहा बा। रुआ सब देख ली, हम तो लगातार देख रहा बानी फेसबुक के माध्यम से, चाहे लोग अलग अलग व्याख्यान के माध्यम से भोजपुरिया लोगन के भोजपुरी के बात भोजपुरी में गीत बाटे ओकर व्याख्या हिंदी में करके दिखा रहा बाटे। भाई भोजपुरी के सब लोग जानत बाटे। आज के तारीख में भोजपुरी कोनो ऐसा भाषा नहीं रह गई जौना के हिंदी या अंग्रेजी में लिख के दुनिया के बतावे के जरूरत बाटे। तब ये बात के समझे के जरूरत बाटे। यह तो सफलता नुबा कि रुआ जानत बानी और रुआ कहत बानी कि मैथिली, मगही, भोजपुरी यानी कि बिहार के भाषा के खत्म करे के चाल रहे हिंदी के थोपल। बाकी कुल मैं बतिया रउआ हिंदी में कही रहल बानी, आखिर रउआ के करा के सुना होता नहीं। रउआ सब विश्व के कोनो भाषा के भाषाविद के पढ़ ले जा। मैं लोग के यह कहेला कि जौना भाषा में प्रयोग रही उहे भाषा बाची, यानी कि जौना भाषा में मौखिक संवाद होके, लिखित संवाद होके उहे भाषा बाची। प्रयोग माने जौना भाषा आधारित रोजगार, भाषा आधारित व्यवसाय, भाषा में साहित्य, भाषा में शिक्षा, ये ओकर प्रयोग हटे। बाकी अब तो जौना भाषा के बचावे या प्रचार प्रसार के बात होता है उहे भोजपुरी में नहीं हो। भोजपुरी के प्रचार के बात होता है, भोजपुरी के साहित्य के बात होता है, भोजपुरी के जो कल्चर बा, जो संस्कृति बाटे ओकर बात होता है, लेकिन वो भोजपुरी में नहीं हो। तो फिर आखिर भोजपुरी के भला ऐसे कैसे हुई? हमरा आज तक ले ना बुझाई कि भोजपुरी के बाद रुआ भोजपुरी में ना करके, भोजपुरी के बाद भोजपुरियन खाती भोजपुरिया हो के रुआ भोजपुरी में नहीं करत, तो फिर उससे लाभ केकरा हो सकेला? इस सोचे के बात बटे।
यदि राउर सोच दूसरा भाषा में बा, यदि राउर काम दूसरा भाषा खातिर बा, तो बुझाता कि रउआ दूसरा भाषा में बिहार भा पूर्वांचल के भाषा के बात कर रहल बानी। बाकी इ तर्क की नान भोजपुरिया लोग भी जाने ए खातिर हिंदी के प्रयोग कर रहल बानी। भोजपुरी के मुद्दा भोजपुरिया लोगन खातिर ई कहत कि हिंदी के लोग भी जाने, नान भोजपुरिया लोग भी जाने, एक खातिर रउआ हिंदी के प्रयोग कर रहल बानी। असल में एक राष्ट्र एक भाषा वाला लोग के भी इहे कहनाम बा। तो जब लगातार रउआ कोनो भाषा के बारे में व्याख्या जोन बाटे दूसरा भाषा में करे लागब, तो जौना भाषा एकरा मतलब तो ये भइल ना कि जौना भाषा के बारे में रउआ बात करता नहीं ओकर बुनियाद उतना बरियार नहीं है। असल में भोजपुरिया होके भोजपुरी के बाद भोजपुरी खातिर बात हिंदी में कई शुद्ध बेवकूफ़ी ही ना, हिंदी भाषा के गुलामी हटे। अंग्रेज हमनी के पूर्वज के शारीरिक गुलाम बनौले रहले। बाकी हिंदी चाहे जौना भाषा के रउआ प्रयोग कर रहल बानी मातृभाषा के विरुद्ध में, मातृभाषा के खिलाफ में या मातृभाषा खातिर, लेकिन वो मातृभाषा के प्रयोग नहीं करब तो ई वैचारिक मानसिक भाषाई गुलामी कहाई, एकरा अलावा कुछ ना। अपना मातृभाषा के सम्मान दिहल विश्व के आ देश के कोनो भाषा के विरोध ना हो आ ना ही ई देशद्रोह हो। हाँ, बल्कि अपना भाषा में लिखल पढ़ल बोलल अपना देश के हर भाषा के विकास में योगदान के रूप में देखल जाला। काहे कि भाषा एक दूसरा से लेली स देली स लेन देन के प्रक्रिया चलेला भाषा के बीच में। भाषाई समाज इहे है। बाकी हिंदी के नाव पर भोजपुरी में लिखित मौखिक संवाद से भागल असल में मानसिक वैचारिक भाषाई गुलामी हटे। ए से होखे के चाही एक राष्ट्र अनेक भाषा, यह राष्ट्रीय एकता के बुनियाद हटे। वन नेशन वन लैंग्वेज भारत के आइडेंटिटी जोन बा, भारत के जोन पहचान बाटे ओकरा के तोड़ दी। प्रणाम, जय भोजपुरी।